रोला हो रहा था, सबने समझा लिया, माने ना। गाम गवांड की 12 की पंचायत हो ली, 60 की पंचायत हो ली, माने ही ना। ना मान्या तो एक और टोया जो अच्छा पंचायती था बोलण आला, बोल्या, भाई, हमने तो थंटू टोह लिया, मानता कोई ना। ओ, के दबाव है? अगला ना टहर ले, ले, ले। बैठ जा। हाँ, कितना बोलता है। एक आधी लुगाई नहीं, क्या करे? आए तू तो बहुत माड़ी हो रही है। क्या करूं बेबे, कॉपर-टी सूट ना कर रही। अरे क्या कर नहीं रहा, देख भाई क्या। तब पंचायत होगी, तो उनने बोले, भाई तू चाल एक बार। बोले, ले चालो, देखूंगा भाई। ले गए अर अगले के बरने गाड़ी थाम्बी और वो होक्का भरे बैठा अगला जो मानने ना था। होक्का भरे बैठा और वो जो जिसने ले गए थे ना फैसले खातिर, वो गाड़ी में तले भी उतरा, नहीं उतरा, उल्टा ने बोला, बैठो गाड़ी में। बोले, के? बोले, यो नहीं मान्या करता किसा की। बोले, अरे, या के बात होई? बोले, होए ना फैसला, यो मानना ही कोई ना। बोले, अरे, जब बतला के तो देख ले। नहीं बोला, बतला के के देखना, यो नहीं मान्या करता। बोले, क्यों? अक यो साला राम की ना मान रहा। बोले, क्यों? अक धोले बाल हो रे, काले करे बैठा। तो यो ना माने, न्यू को बूढ़ी हो गए। तो भाई, ईसा ए हो रहा है यो भी। यो राम की ना मान रहा, बस इतना ही फर्क से। तो आइए, देखो, एक कहावत अपने देहात में कि भाई, कलह काल का बासा। जिस घर में झगड़ा रहन लग जाएगा, रौला रहन लग जाएगा, उड़े हरेक चीज बास त्याग जाएगी। ना पुत्र हो वहां, ना लक्ष्मी बास करे, बस भूत कूदे हैं। तो पंडित जी ने एक भजन में लिखा है, कैसे, क्या बता रहा। हे रे मर्द व्यवहारी ने लोगो सरता कोन्या। इस गृहस्थी आले खेल बिना। यो घर बारी धोखे पाया करे, अरे बीर मर्द के मेल बिना। मर्द भाई ने सरता कोन्या। घर बारी दुख पाया करे से बीर मर्द के में। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या। घर बारी दुख पाया करे से बीर मर्द के मेल बिना। और ये भाई भीमा पहलवान जी और मुकेश पहलवान जी बड़वासनी के दोनों प्रेमी 100-100 रुपए से मान सम्मान करते हैं। भाइयों का बार बार धन्यवाद है। जयदेव पंडित जी खांडा से 100 रुपए से मान सम्मान करते हैं, भाई का बार बार धन्यवाद है। ये मेरे भाई विजय कुहाड़ जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। साखोड़ गांव से आनंद राठी साहब प्रधान जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, प्रधान जी का बार बार धन्यवाद। और ये भाई दानंद जी के सपुत्र अमित खेड़ी आसरा से 500 रुपए के पार्टी को मान सम्मान करते हैं, भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ये मेरे भाई मोनू एयरफोर्स से 100 रुपये के मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। भाई मंजीत चौड़का जो इस प्रोग्राम का आयोजन किया, गांव के सहयोग से, पंचायत के सहयोग से, यारे प्यारे के सहयोग से, ये 100 रुपये के मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद। और ये हमारे लिए आदरणीय भाई अजीत श्यामड़ी से 100 रुपये के मान सम्मान करते हैं। ये मोहन चौड़का भाई मंजीत के छोटे भाई 100 रुपये के मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद। पहली कली में के लिखा, क्या बताया? हाँ, हाँ। ये हमारे लिए आदरणीय भाई रविंद्र पहलवान जी कई हजारों रुपए पहले मान सम्मान के लिए कलाकारों को दे चुके हैं। 100 रुपये भी और मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद। क्या लिखा पहली कली में? बोला। जद आठों पहर कलेश रहे। आठों पहर कलेश रहे। अरे आनंद दूर भाग जा। आ कली हरि के अन्न पानी की ये चिंता खान लाग जा। अरे घर रूसे कोई पुत्र ना हो, लक्ष्मी बास त्याग जा। ओ शील सभा की स्त्री घर में यो सूता भाग जाग जा। ओ शील सभा की स्त्री सूता भाग जाग जा। यो जीव ब्रह्म ते करे एकता। जीव ब्रह्म ते करे एकता। ये सरजा माया एक बना। घर बारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। घर बारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। ये भाई डॉक्टर बलराज जी काफी रुपए पहले 100 रुपए से और मान सम्मान करता है, बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद। ये भाई रविंद्र पहलवान जी और 100 रुपए के मान सम्मान करते हैं, भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। हमारे बीच में नरेंद्र डांगी बड़े अच्छे कलाकार पहुंच चुके हैं, इसके बाद उनका नंबर है। बहुत बहुत धन्यवाद करते हैं भाई। देखिए भाई, चुटकुल्या में तो रणबीर भी खतरनाक है, यो भी किमे न किमे कहे बिना मानै नहीं। वो एक म्हारा ड्राइवर था रावळा, उसकी बहू बीमार होगी अर उसनै बड़ा थोड़ा ज्ञान था, सारे के एक्सरे वैक्सरे सब कर लिया, पर सर का दर्द जाए ना। डॉक्टर भी न्यू बोले, बीमारी नहीं पाई। मखा भाई के करां, इसनै घरां ले चाल, इब और के करां, जिब आड़ै ना ही मानते तो ये डॉक्टर भी जवाब दे गए, घरां ले चाल। न्यू बोला, चाचा एक काम और कर ले। मखा के? बोला, इसका पोस्टमार्टम करवा के देख ले। उन्नै न्यू नहीं बेरा सौदा के हो है। तो दूसरी कली में किसा रे कान्हा हो रहा है आजकल, कसूता एक काम चाल रहा है, नशाएं का नहीं बेरा, किसे किसे नशे हो रहे, कैसे दर्शाया? सोनू दैया जी, बाबूराम के लड़के, बहुत बहुत धन्यवाद करते हैं महाशय जी का। रविंद्र जी 100 रुपये से और मान सम्मान करते हैं। और भाई महाशय जी ने भी को दिन, बाबूराम जी ने भी को दिन किलकी ए पड़वाई है। बहुत बढ़िया अच्छे कलाकार। दयानंद के लड़के अमित खेड़ी आसरा से। हमारे छोटे भाई 500 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। अरे सबके आगे तू भी सीख लेता बेटा। हाँ, आनंद राठी जी 100 रुपये से मान सम्मान करते, बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद, धन्यवाद। और दूसरी कली में कैसे दर्शाया? ए रै नई नस्ल में अक्कल भतेरी, नई नस्ल में अक्कल भतेरी, छोरे नश्यां नै खा राखे। नीले कैप्सूल, कोरेक्स, सिप्ला रोग गात में ला राखे। नशा करें, अपराध करें, हथियार हाथ में ठा राखे। माँ बापां की नहीं मानते, कर छाती में घा राखे। माँ बापां की नहीं मानते, कर छाती में घा राखे। होण लगे मन मर्जी के ब्याह, होण लगे मन मर्जी के ब्याह। नया तरीका बारा सै। ले मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना आ रहा सै। बुरे वक्त में कसर नहीं, कलयुग का रंग। ले मैं कह दूं भरी सभा में, किसा जमाना आ रहा सै। मोहन चोलका, मंजीत के छोटे भाई, 100 रुपये से मान सम्मान करते हैं। हमारे भाई साहब रविंदर बहुत पैसा की लाइन ला रखी है, 100 रुपये से और मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद, धन्यवाद। ये लुगाई ते सारे गई सी हों भाई। हाजिर जवाबी देखो, हरियाणा प्रदेश में है। लुगाई ने छेड़ो, बूढ़े ने छेड़ो, बालक ने छेड़ो, हाजिर जवाबी तुरंत है, जवाब तुरंत मिलेगा। टले ना। एक भाई हवा बना रहा, बाहर गाल में खाट घाल रहा। पड़ोसी आवे जब रुक्का मारे, ए बोल्या गरम सी चा पहुंचाइए। वा देगी। थोड़ी बार में फेर आए दूसरे पड़ोसी, फेर रुक्का मार्या, ए बोल्या गरम सी चा पहुंचाइए। भीतर तै बोली, पहुंचाई थी रे। ए बोल्या या तो सीळी होगी अड़े ताई। भीतर तै उस सुर में बोली, न्यू बोली, फेर तो भीतर रसोई में आ जा, तेरे मुंह में छान दूंगी। ये तो भाई हाजिर जवाबी गजब है। दूसरी कली में कैसे क्या लिखा? ये भाई बाबू राम जी के लड़के सोनू दैया 100 रुपये मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ये 100 रुपये और भाई रविंद्र पहलवान खेड़ी कलां फरीदाबाद मान सम्मान करते, भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। उरे ने दे दे, उरे ने। न्यूं करो, यो तो वो एक कर जाओ, एक बुढ़िया का हकले गेल रोला हो गया। अर वो बुढ़िया ने उसते गाल धुप्पड़ दे दी, वो भी चला फिर न्यू करके उसका ना, अर मुंह धोरै ली ना, बुढ़िया ने बोली, पकड़ो रे, डेढ़ मुंह के मुंह लावेगा यो ते भाई। कहना नहीं सुना कोई, ते तू उड़े कड़े बतलावा, आ जा उड़े, उड़े। सुखबीर नकलोई से 251 रुपए मान सम्मान करते हैं। फिर 251 दूसरे ने भी तो देता होगा कि ये दोनों आ गए 251। दूसरे नहीं देगा भाई, ये 250 उल्टे दो इसके। इतना बावळा ना है यो, जितना सोच रहे हो तुम। हाँ, बोला रे, क्यूकर बैठा? बोला सादा हूँ। बोला फिर वो काम कर दे ना। बोला इतना भी ना हूँ। तो इतना सादा ना है यो। 250 रुपये मान सम्मान करता भाई को बार बार। एक भाई दारू पी रहा था, अर वार होगी शहर में, दान न्यू सोची, भाई खाणा खाणा भी जरूरी है, पैसा नहीं है एक भी। मेरा के कसूर है, तू बैठ गया भाई। आजा, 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 रह रही है कली में भी कोई इतना तगाजे ते क्यूकर हो लिया? आजा, बता भाई, स्वाद स्वाद में, स्वाद स्वाद में, अर स्वाद आए में तो फिर क्या जी करे ना करता भाई। यो तो रोला बन गया। अरे सातू रस रसना में होते। सातू रस रसना में होते। अरे अमृत ज्यों पाणी झड़के, कली हरि के बोल आत्मा में बिजली की तरियां कड़के। पीड़ बुद्धि मर्द कुलछने, कोए मत जाइयो जाइयो के। समझनिया माणस जान बचा ले, मन बुद्धि। समझनिया ने जान बचा ले, मन चित बुद्धि ते हटके। ये कड़वे बोल बिना शस्त्र के रे। कड़वे बोल बिना शस्त्र के। यो माणस मर गया सेन बिना। बड़ी दुख पाया करे, ओ वीर बन के। दुख पाया करे सै। ये भाई रविंद्र पहलवान जी और 100 रुपये से मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है। मंजीत के चाचा जी देवेंद्र जी 100 रुपये से मान सम्मान करते, बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद। वो मैं कहूँ था ना, एक भाई दारू पी रहा था और वो शहर में बड़ रहा, पैसे रहे नहीं, न्यू सोची खाणा खाणा जरूरी है। आजकल इसा काम हो रहा है, होटलां पर भी नए नए बल्ब ला रखे हैं और भाई इसे रंग बिरंगे थाण्या में भी ला रखे। उसने सोची थाणे में बड़ गया, न्यू सोची होटल है। और जब जाके उड़ै दूर तै शीशा भीतर एसएचओ साहब बैठे और दूर तै रुक्का मारा, "ओए छोटू, ओए छोटू, दो मिस्सी रोटी अर मटर पनीर ल्या।" थाणेदार नै सोची, अच्छा गाहक आया भाई। 2 मिनट पाछै फेर कह दिया, "ओए छोटू, सुणता नी, दो मिस्सी रोटी मटर पनीर ल्या।" थाणेदार नै उड़ै तै बैठाया अर धोरै आण के दो मारे चूतड़ां, बाट बाट। Our new कुल्ले नै पकड़ के न्यू बोल्या, "हाँ भाई, न्यू मारोगे तो थारा कूण आवैगा?" ये रविंद्र भाई साहब 100 रुपये से और मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं भाई। पटिशन तो होया करते ये। हांसे भी जानते, बोले भी जानते, अर भाई हांस्या भी करते। आजकल ते एक आधा इतनी ज्ञान की कब्जी कर दे है, रावण की बुआ के नाम बताण लाग जाए। जो ये घणी कब्जी करे है ना, जेल में जाएंगे। म्हारा तो समय लिकड़ गया, पर कहाँ? अरे हांसण बोलण ताईं आवैं ये आदमी, अर इतना काम बांध दे, सोचा पड़े पड़े नींद आ जा। इतना भी नहीं होना चाहिए, अन्याय हो रहा है पब्लिक के साथ। नाचो, नाचण गाण का समय है, हांसो बोलो, एक आधा भी त्योड़ी गिर रहा होगा, "आप क्या कर रहा है?" घर ते लड़ा लड़ाई आ रही है। अरे बीरबानियां का तो काम इसी है। ये तो भाई घणी उम्र पुग जागी जै 5-4 घंटे दूर रह जाओ तो घर ते। जो चूल्हा में बैठा रहेगा ना, वो 10 साल पहले मरेगा। किम न किम कहीं जाएंगी। इनकी इसी आदत हो है, छोटा सा बालक हो ना, जब नई नई ब्याही आवे, जब तै न्यू कहेंगी, "ए जी, कहाँ जा रहे हो?" माड़ा और उपरान हो जाए, जब न्यू कहेंगी, "कित जा है आज, कित जा है?" अर गाभरू बालक होते न्यू कहेगी, "बूझिए रे डैड ने कित चाल्या।" तो भाई, यो काम खतरनाक है, दिमाग बिगाड़ने की मशीन दई आए है। हाँ, तीसरी कली में क्या बता भला? हे रे सारा कुणबा न्यारा न्यारा, सारा कुणबा न्यारा न्यारा, बंधी बुहारी रही नहीं। बेटी बाण ककणिया होगे, सच्ची यारी रही नहीं। धन माया के नाते रह गए, रिश्तेदारी रही नहीं। अधर्म ऊपर माणस चाले, धर्म पर नारी रही नहीं। अधर्म ऊपर माणस चाले, धर्म पर नारी रही नहीं। चोरी जारी हत्या डकैती, चोरी जारी हत्या डकैती, जिसा चावे उसा खा रहा से। फिर ले मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना यार, पूरे बखत में कसर नहीं। ले मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना यार से। ये मेरे भाई साहब अजीत श्यामड़ी से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। और हमारे भाई साहब रविंद्र जी, वाह भाई, ब्याह बना दिया तन्ने। 100 रुपये से और मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद, धन्यवाद। ठीक है भाई, हंस्या बोल्या करते। अरे का दादा, कितनी बढ़िया बात कह लो, ईसा आ जाए सभा में। कितनी हंसण की कहो, कितनी बढ़िया बात कहो, अगले का नन्नू मुंह करके लखाओ, जानू आंच आगे बैठे है। हंसे ही ना, मैं जो गुदगुदी करे थे भी, उसका क्या करे? मैं हंसे तो बोल्या करते हैं भाई। अब देखे, शराबी हो, का तो अपना न्यारा है दिमाग होता है, अदला बदली जब करते हैं ये बात ने। भाई नफे मंजीत के दादाजी 100 रुपये की मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। बदले भी बहुत तावड़े हैं ये। एक शराब पिया करता, थोड़ा बहुत ऐब कर दिया करता, चोरी चकारी। तो कोई चोरी चकारी होगी, थानेदार ने कट्ठे कर लिए सारे, वो बच रहा। ने बोला, भाई, यो थ्यावणा मुश्किल है, ना सांझ का दबिश दो इस पे। हरामजादे ने सांझ का पकड़ो, तो 9-10 बजे जब थ्यावैगा यो, इतना दिन में ना थ्यावे। इब थानेदार लेगा अपने दो चार सिपाही हवलदार, और वो पहुंच गया, और वो बैठक में पा गया बैठा। पा गया तो बोले, हाँ, बन गया काम भाई। बोला, "चल, कई केस हो रहे, थाने में चाल।" वो न्यू बोला, "दरोगा जी, क्यों रात नै तंग करो, हुड़ै माछर खांगे, तड़के आ जांगा।" इब वो सिपाही बोला, "जी, तड़के कदे जाता रहियो, इब ले चालो इसने।" पर कई दिन में था, इब कदे फेर टल जा। फेर बोला जी, फेर एक तरकीब लड़ाई, बोला जी, "न्यू करो, फेर आ रहे हो तो कोए खेत का रोटी खा लो, रोटी बनवा दूं हूँ।" बोला, "नहीं, नहीं, हरामजादे, तू कदे लिकड़ जा।" सिपाही नै इशारा करया, बोला जी, "लांगरी भी घर छूटी जा रहा है, कर लो ना काम नै, रोटी आले नै की जागा इब यो। होटल भी बंद पाऊंगे इब।" बोला, "ठीक सै।" बोला, "जा दे भाई।" कह्या, इब थानेदार के फेर भी बेईमाना रहा, कदे डिग जा। वो चाल पड़्या, पाछे पाछे थोड़ा गैप देके कंबळ ओढ़ के गेल्या हो लिया उसकी। अर वो जाके कुआड़ा कै हाथ मारा बीरबानी तै, बोला, "सुणो, सोगी के?" बोली, "के?" "आ के, के पंचर ढेडां की रोटी बनाई है," बोला। अर पाछे पाछे वो थानेदार, थानेदार बोले, उल्टा फिर के देख्या, "तेरी बेबे का, यो तो गेल्या आ रहा है।" ए बोला, "वो ढेडां आली पाछे बनाई है, पहले पंचर बटेऊआं की बना दे," बोला। इतना तावळा बदल गया। तो भाई, डर में सब नै जीना बना डर में। और हमारे बीच में लाल हो गया। भाई नरेंद्र डांगी जी, जो बहुत ही आज के सुपरस्टार कलाकार हैं, अणथक घोड़ा भाई। से प्रोग्राम में को 25 रागनी सुणो, 30 सुणो, सुणनिया की हिम्मत होनी चाहिए, यो नहीं थकता भाई। एक बार भाई नरेंद्र डांगी के लिए जोरदार तालियां बजा के इनका अभिनंदन, स्वागत करें, कमेटी फूल मालाओं से स्वागत करें। धन्यवाद। तीसरी कली में क्या लिखा था? अरे घरवासा जब चल्या करे सै, घरवासा जब चल्या करे, ओ बीर मर्द की एक सलाह, दो की संधि बीच में कारण, तिरगुण माया देई भला। बिन मर्दां के इन बीरां का होता देखा नहीं भला। वो मीरा बाई पार उतरगी, वो ठाकुर जी खुद बने मलाह। वो मीरा बाई पार उतरगी, वो ठाकुर जी बने मलाह। यो चंदा रोशनी करे रात में, चंदा रोशनी करे रात में, ये सरजा बाती तेल बना, घरबारी दुख पाया करे सै, वो बीर मर्द के मेल। ये भाई रविंद्र पहलवान की तरफ से हजारों हजार रुपए पहले और 100 रुपए मान सम्मान किया जाता। भाई का बार बार धन्यवाद। एक भाई ताईं एक पंडित जी नै बता दी, भाई सारा भार उतर जागा करड़ा, अर करड़ा ही कसूती चढ़ रही है, तू न्यू करे, अक जी को जतन बताओ, अक न्यू कर भाई, तू सात कमीणां नै जमा दे। बोल्या जी आच्छी बतावै जी। बोल्या हाँ, सात कमीणां नै जमा दे। उन्नै सोची, भाई न्यू क्यूकर टोहवैगा? गाम के जड़ में चौकी थी, उड़ै सात पुलिस आळां की ड्यूटी थी। उन ताईं न्योता दे दिया, अक जी जीमण चालो। वो जब जीमण चाले, जब वो पहुंचे, न्यू कहण लग गया एक पुलिस आळा उस ताईं, हाँ भाई, और कोई जीमण नहीं आंता, तन्नै म्हारा ए न्योता क्यूकर दिया भाई? न्यू बोल्या जी, एक पंडित जी नै न्यू कही थी, सात कमीणां नै जमा दे। न्यू बोल्या, रै उल्लू के पट्ठे, तू हमनै सातां नै ल्या, दो बिजली आळां नै ले आंता। हमारे भाई साहब रविंद्र जी 100 रुपये से और मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद। यो भी कसूता ए दौर था, सारी सारी रात न्यू माणसां ए सर सर दिख्या करते। इब तो माणस कम हो गए, सुणन आले कम हो गए। इब तो वह झमेले आली आ जाए जब तक कल की पार्टी रहे है। अरे भाई, इब बहुत फर्क हो गया। फर्क भी साचा ही पड़ गया। मैं बताऊंगा, कब्जी घणी करण लाग गए। अरे भाई, यो तो एक सिस्टम ए इसा बना है, अपना हरियाणे का मनोरंजन था, पर इसमें बदलाव भी बहुत घणा हो गया। इब तो वह गाणे चाले, कह दिए मेरे साळा ने पाइया पीतळ तार दूंगा। जाग ले घुड़सड़ी वे तले बजा दे, इधर लठ बाजे। तो भाई, बहुत घणा फर्क हो गया। चौथी कली में कैसे दर्शाया, समय का अभाव है, नहीं तो स्वाद और भी लेते। ज्यों ज्यों दिन छिपता जा, हम भी और ढाल होते जा। हाँ, ओ फेरां पे पंडित जी मंत्र उच्चारण करण लाग रहा, खटाखट खटाखट इसा सूत बैठा, जो वा बोड़िया थी ना, उसका बाव उसर गया, उसने पाद मार दिया। सारे बराती हंसण लाग गए, खड़ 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 खड़। पंडित जी ने बात सोची, गड़बड़ होगी। ने बोला, डटो, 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 ऐसे नहीं करना, ये सोण होता है, इसका मतलब है पहला छोरा होगा। उसका तो थोड़ी ही वार पाछे फिर पेट में बादल है उठे। ने बोली, दादा, एक सोण और करूं? ने बोला, बेटी चोद की, पहलड़े नै पायां चाल लेण दे। रमेश फौजी शहरी से 100 रुपये से मान सम्मान करते, बहुत बहुत धन्यवाद। मेरे बेटे इतने आ रहे हैं, कैमरे आले आ रहे हैं, फेरियां की बनाओ हो। ये भी कसूते हैं, चाहे सौड़ में देख ले, उड़े भी दिखा दे। बहुत बहुत धन्यवाद करते, देख ले भाई, इतने प्रधानमंत्री का आगे नहीं लागते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं सभी का। ये यूट्यूबरां का भाई, इन्होंने इब हरियाणे में तहलका मचा रखा है। पहले एक कैसेट आला होया करता, वो जगदीश डंडे न ठाए रहता। अरे इब तो भाई चाहे ऑनलाइन देखो चाहे ऑन देखो। बहुत बहुत धन्यवाद करते हैं सभी यूट्यूबरों का, जिन्होंने इस हरियाणे की संस्कृति को आगे बढ़ावा दिया है। आखिरी कली में कैसे भला? अरे सच्चाई तै रले ठोकरां, सच्चाई तै रले ठोकरां, झूठ का कारोबार फोड़े। धर्म का रक्षक भूखा मरता, बेटी और गऊ मार फड़े। खादी पहरी नेता बन गया, दुनिया का कंगार फड़े। लुच्चा गुंडा बेईमान, अरे धर्मदार फलदार फड़े। लुच्चा गुंडा बेईमान रे, धर्मदार। कह कमल सिंह पुट्ठी आला, कह कमल सिंह पुट्ठी आला। जिसा देख्या उसा गारा से। ले मैं कह दूं भरी सभा में, किसा जमाना आ रहा से। कसर नहीं कलयुग का रंग। ले मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना आ रहा से। ये रिठाल से हमारे गुआंढी पोस्टमैन बलबीर सिंह 100 रुपये से मान सम्मान करते हैं और हमारे भाई साहब रविंदर जी 100 रुपये से और मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं भाई साहब का, रविंद्र का। धन्यवाद, धन्यवाद। ये भाई पप्पू बिजड़ान से और मन्नू शेरी से, दोनों प्रेमी 500-500 रुपए से मान सम्मान करते हैं। भाइयों का बार बार धन्यवाद है। और ये हमारे लिए आदरणीय बुजुर्ग मौजी राम जी 100 रुपए से इन बच्चों को आशीर्वाद देते हैं। बार बार धन्यवाद किया जाता, धन्यवाद। ये भाई न्यू कहे, यो भाई राकेश, के बोला जयंती जयंतिया पर दिखे हैं ये। भाई, म्हारा नहीं बे, जो यो बीच वाला सिस्टम था वो, इनका था ना वो है जी, जात की। इतना बेहुदा प्रश्न एक, प्रदर्शन एक जीते। न्यू इतने चूतड़ काढ के अगले का न्यू करे, दादा सारस ब्याह है। रे थारी बेबे, रे थारी बेबे के, यो डांस होया करे न्यू। है मेरे यार, या संस्कृति सी यार, या है जी। पहले भी नाचा करती म्हारी दादी पड़दादी, ढूंगा मारा करती, इसा लगा था छाती में लग गया तेरी। अरे भी उड़े न्यू, न्यू, न्यू। ओ बात हुई, ये को संस्कृति हुई। अर भाई फिर म्हारा ना फिर आप कम होणा था काम, वाह बनगी म्हारी गेल्या ते। इब जो कर पंचायत का झगड़ा करया था ना, वह एक छोरी ब्याह रखी और उसका जेठ रांडा सड़ांग आई करे। इब का माणस होगा, वो तंग आई तो करेगा। पंचायत होगी, बोले छोरी ने बहुत तंग रखा है। पंचायत होगी, पंचायत होगी भाई, फैसला करो। वो पांच चार छांट दिए। अब भाई तुम करो फैसला। बोला भाई जो हम फैसला करके लाएंगे मान्य होगा ना? बोला। वो छांट पे पहुंचे, छांट पे 5-4 मिनट बतला गए और उल्टे आ गए। बोले कर दिया फैसला भाई। बोले के? अक मानोगे ना? अक मानेंगे भाई, जब थारे पे छोड़ रखी बात। न बोला तो कर दिया फैसला। बोला के? अक या छोरी 6 महीने जेठ करेगी, 6 महीने बटेऊ करेगी। बोला भाई बड़ा फैसला सुणायो दे, निमटा दिया काम। अर निमटा काम घरां आगे। इब घरां ते वो छोरी की माँ ने किलकी मारी, के फैसला करके आए? कर दिया, रोला मिट गया। वो छोरी 6 महीने जेठ करेगी, 6 महीने बटेऊ करेगी। अरे वो छोरी की माँ उन्नड़ की, हाय नाश कर दिया तुमने ते। मैं क्यों करूं? मन्ने भी तो थोड़े दिन छोरी चाहिए, टाइम चाहिए उसका। अच्छा, बड़ा छाला होया यो ते। उल्टे फेर पहुंचे, फेर पंचायत होगी। बोला भाई, वो छोरी की माँ दुखी होगी, फैसला तो कुछ बदलो। वे फेर गए छांट पे और उल्टे आए। बोला कर दिया फैसला? बोला कर दिया भाई। वो छोरी की माँ की भी सोच रही के अक भाई 3 महीने इस बटेऊ वाले काट दिए, जेठ के छह के छह राख दिए। बोला 3 महीने में बटेऊ वाले है ना, वो छोरी की माँ धोरै रह लेगी। तो भाई वो म्हारे 3 महीने तो छोरियां ने काट लिए, राम कर दिया। जब भैया काम बन गया, मर गया तो कैसे आखिर में अरे बड़े प्रेम से रची सृष्टि। बड़े प्रेम से रची सृष्टि। अरे एक दूजे का संग करके गृहस्थी आश्रम चलाना चाहिए। घर दे बीच उमंग करके नीच आत्मा। कर। अरे रह जागी बिन मोक्ष बावली, इस लख्मीचंद नै तंग करके।